जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी सुबह के बज गए हे 10 बजे, 10:30 हो गए हे। अउ एती बर मैं दाल भात चढ़ा दिए हूँ, है ना। और मोर बेटा के खेलत हे, वाकर में भरा हे। आ रहा हो, आ रहा हो, ए दे, ओ मम्मा। ओ बिजी हे अपन खेलने ही में। ए आरो, ए ले, ए दे, ए ले, ए दे। देखिया कैसे करी ना पटक के ओला। हाँ। फेंक दे कहिके। हाँ, खा दे। कैसे फेंक दिया बेटा? ओ दे। कौन है? हाँ? नो, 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 उसको नहीं, उसको नहीं, उसको नहीं, उसको नहीं, उसको नहीं। ये लो, ये लो, इसको फेंक दो। ऐसे करते हो, मैं करता तो सीख गए वो। फेंक के था, हाँ, चलो और फेंकेंगे, चलो दे दे। दे दो। फेंक देना पहले, फेंक तो नीचे तब तो आवाज आएगी, तब तो आवाज नहीं आएगी थोड़ी ना। और दो। अब कटोरी की बारी, ले, ले जल्दी दे। अब बार बार कौन सिखाया रे मम्मा को? मम्मा को मम्मा सिखाई है, मम्मा को मम्मा सिखाई है। जाओ। सॉरी बोल दे, चल तो सॉरी बोल दे। ये दे। सॉरी। मोर बेटी समझदार हो गई रे, सोना समझदार हो गई। चल मैं खाना बना के आती हूँ ना। एती बर बनात हूँ मैं अभी सब्जी, डुबकी सब्जी बनात हूँ, डुबकी। एती बर मोर टमाटर वगैरह सब मसाला भुंजात हे। एती बर दही ग्राइंड करके रख लिए हवे। एती बर हाथ ये अपन हते ने धनिया पत्ती, है ना, और मसूर, मसूर भी डाल देंगे। बोल ना, बोल ना आपका। संगवारी हो, देखा है, गुड्डू ल खिलात हन हमन सब झन, तीनों भाई मिलके। खेल रे गुड्डू। फटाका फोड़ फोड़ के खिलात हन, ते चमकत लइका। और दुख दुगुन, दुख दुगुन कहत हो तो कूदे। ए ठऊ फोड़े वाले कहाँ है? दे ते रिश्ते में, ते धरे है। धरे है। जोर से मार। कैसे नहीं फूटा? लीला फोड़ कहाँ थे? खा, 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 खा। कैसे नहीं फूटा थे? देख, फटा ना, हाँ, बढ़िया। गए। देख ना, नहीं फूटा। ए, तो देखे ते नहीं है, मैं तोर फटाका था। और संगवारी हो, आज हमर गांव के रिसे बाजार, ते तुहर मामा साग भाजी लेके आ रिसे, तेला मैं जमात रहे हूँ, आधा ल जमात रहे, अभी पालक बस बचे हे जमाए बर। एहू ल रख देथा फ्रिज में। टमाटर, टमाटर, मिर्ची अउ केला, एमा धनिया, मेथी अउ एमा अदरक हेवय। एती गोभी अउ एमा गट गोभी अउ तले वाली मिर्ची हे। एती भाजी। पत्ता मन झरत हे भाजी के। दाल रखे हुए हैं ना, बड़ा बनाहूँ कहिके, हाँ, ये डुबकी सब्जी बनाए हूँ, मस्त गाढ़ा एकदम, बहुत झन ला दे भी डाले, पूजा दीदी ले हूँ, और चखवाए भी रहे हूँ, मतलब चाची भी चखवाए हूँ, नाना वाली के अम्मा लेगिस हे, वो बचे छे। तो संगवारी हो, अभी सुबह के बज गए हे 10, 10:30 हो गए हवय, है ना, और हमन के नाश्ता पानी हो गए। अउ अभी मैं खाना पीना के तैयारी करत हूँ। तो एती बर आज बनात हूँ पालक दाल, भात बन गे, दाल भी बन गे, तो फ्राई करूँ पालक दाल के। अउ एती बर केला निकाले हूँ, एला सूखा भूंजहूँ सोचत हूँ, है ना, भूंजहूँ ऐसे, काबर कि मैं पालक नहीं खाए करो, तो एला फिर अपन बर भूंज के बनाहूँ। ऐसे रात के सब्जी है मोर बर, खट्टा सब्जी, ओहू ला खाहूँ, है ना। तो अभी मोर झाड़ू वाड़ू लग गे हवय, बिस्तर इस्तर भी सब घड़ी हो गे हवय। अब बर्तन हे थोड़ा सा साफ करना हे। अउ आज ना वो खटिया ल धोना हे, खटिया बहुत दिन कोती बर रखाए त गंदा हो गे, खातू माटी मन भी डर रहिस ना, त उड़ा उड़ा के, तो आज धोना हे। दो ठो कंबल हे धोए बर, दो ठो धो डाले हूँ, स्वेटर मन ला धो डाले हूँ, बस कंबल हे, ओमन ला धोना हे दो ठो। तो हर मामा ल कहे हूँ, काबर कि बहुत ज्यादा ना एकदम मोटा मोटा हे कंबल। अरे यार, तो संगवारी हो, एती बर मैं प्याज वगैरह डाल दे हूँ। भुंजा लूँ, फिर टमाटर भी काट के रखे, टमाटर डालूँ है ना, तो कंबल ला धोही तोर मामा होता है। तो अभी नाश्ता करे पेट भरे हवय, बाद में धोहूँ कहे हवय, पता नहीं अब कतका टाइम धोथे। अरे से धोआहूँ, लेकिन आज भाई धोआ के रहूँ मैं। 2-3 दिन में भले सुखाही, ओमन पतला पतला रहिस, मशीन में सुखा गिस हवय। अउ वो दोनों बहुत ज़्यादा मोटा है ना, तो मशीन में नहीं सुखाए ना, धोआए भी नहीं। हाथे में धो के ना कंफर्ट डाल दी, तो खुशबू आते इसे धो दी। तो चलो फिर मैं जल्दी से बना लेता हूँ, ओकर बाद आप लोग से मिलूँ। अउ मोर बेटा गे हे घूमे बर। लइका, कल एको झन लइका नहीं आत रहिस हवय, अब आज ना, ले दू तीन झन लइका मन आ रहिस हवय खेलाए बर, तो गे हवय खेले बर अपन साइकिल में। तो चलो फिर अब बाद में मिलता है आपस संगवारी हो। तो संगवारी हो, मोर एक झन बहिनी के कमेंट आ रहिस हवय कि इतना बड़े काजल अपन बेटा के म काबर लगाथस, दुनिया में तोरे बस बेटा नहीं है जो इतना सुंदर है, जेला नजर लगही ऐसे करके, है ना। तो रहिस बात काजल के, तो मैं ओला शुरू से ही उत्ते बड़े काजल लगाथव अउ मोला ओहा उत्ते बड़े काजल में ही अच्छा लगथे, है ना। अब दुनिया वाले जो भी बोले, लेकिन मोला अच्छा लगथे, तो एखर ले मैं लगाथव। अउ रही बात सुंदर के, तो हाँ, अपन बेटा, मतलब अपन लइका ह, चाहे कितको गंदा रही, तभो हर माँ बाप बर सुंदर ही रहिथे, चाहे करिया रही तभो, गोरिया रही तभो, है ना। सब लइका के अपेक्षा अपन लइका ह अच्छा ही लगथे हर माँ ला। मुही बस ले नहीं, मैं बस एक माँ नो हव जेला मोर लइका अच्छा लगही। सब माँ मन ला अपन लइका अच्छा ही लगथे, चाहे कितको गंदा रही तभो अच्छा लगथे, है ना। तो काजल लगाए के बात ला लेके अइसना कमेंट मत करे करा, मोर बेटा बर भी अइसना कमेंट मत करे करा। हाँ, मोला अच्छा लगथे, एखर लिए मैं ओखर म लगाथव, ओखर म सुंदर भी दिखथे ओतना बड़े काजल ह, है ना। अउ छोटे लगा देथव तो बहुत झन मन बोलथे कि अच्छा नहीं दिखत हे, इतनी बड़े काजल ला काबर लगाए हे, जैसे करके। अउ पर्सनली मोला ज़्यादा पसंद है कि उतने बड़े काजल म वहाँ, एखर लिए मैं ओला लगाथव। तो चलो फिर वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ अपन। मया दुलार इसने बनाए रखे। तो आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा जैसे वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।